गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णु गुरुदेव महेश्वर गुरुरेव परं ब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तयेनं चराचरं तत्पदं दर्शितं येनं तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम श्री गणेशाय नमः। ओम श्रीमद्भागवत महापुराण अष्टम स्कंद एकविंश अध्याय। गोविंद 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 पदुगालुची मकरंद सीम करंद पान करी एळे तोरिले ब्रजनारी से ब्रजनारी कपयोरे मन मथाऊ निरंतरे मो मन निरंतरे थाओ आ कृष्ण बोली जीव जाओ। हा कृष्ण बोली जाऊ जीव मते उद्धार राधा दव। एकविंशरे सेवा मन बलि को करी ले बंधन सुखवाच बामन विश्वरूप देखी बुझिले हर ब्रह्मा आखि बये मिलिले विष्णु पासे अभय चरण विश्वासे अमर आदि मुनि गणे नमिले बामन चरणे सनंद आदि जोगी जने वेद उपे वेद सुमने जमनियम वेनी पासे सर्वे मिलिले महात्रासे तर्क पुराण इतिहास आगम निगम प्रकाश उपर जोगी सिद्ध जेते ज्ञान अनल जाली चिते अशेष कर्म बंध फासी जे करिछन्ति भस्म राशि बेगे मिलिले मद भरी स्तुति वंदन मुखे करी हर विरंचित समने कर संपुट उपायने बामन पाद तले थोई तक्षणे ब्रह्माग होई जे विष्णु नाभि पद्म जात जहार सर्जिला जोगो जहारे सर्जिला जगत आनंदे करी कमंडले सुचि पवित्र गंगा जले मंत्र उच्चारी करे घेनी जे नर भुवन पावनी बामन पादे शून्य गोला पाजन्ते ब्रह्मांड प्याटिला से अंड भेदी जल राशि बेगे ब्राह्मण मध्ये पशि विष्णु चरण पखालिला पतित पावना प्रस्रविला से जल कोम डोले घेनी विष्णु समीपे पद्मजोने संगते घेनी देवगण जे सिद्ध कर किन्न रोचारण जे जार घेनी उपायन मिलिले विष्णु सन्निध्यान नमिबा मन पादमूले निज अधिकार निश्चले गंगा जे कमंडले थिला ब्रह्मा विष्णु पादे ढालिला सुचि पवित्र जल राशि गोविंद नख कणे पोषी तहु उछुली अंतरिक्षे
পড়িলা মুনিক সমক্ষে সোম আদিত্য লোক জিণী স্বর্গে পড়িলা তরঙ্গিণী সুমেরু শিখে অন্তরিক্ষে সে জল পড়িলা প্রতীক্ষে চতুর্দিকে চারিধারে পড়িলা ধরণী উপরে সমুদ্র বসে চারিদিকে নদী রূপে অতি বেগে এবে হো শুণ মহাপতি এবে হো শুণ মহিপতি চরণে ধোই প্রজাপতি ঘেনি সুগন্ধ পুষ্পমাল চন্দন কর্পূর শীতল সন্নুধে রূপ দীপ থই ফল অক্ষত লাজা দেই জয় শবদে স্তুতি ভণি নির্মল বাক্যে দেব বেদবাণী বিষ্ণুর মহি মা ভকতে তাণ্ডব বাদ্য নৃত্য গীতে শঙ্খ দুদুম্বি শূন্য ঘোষে সর্বে মিলিলে বিষ্ণু পাশে অতি উল্লাসে জাম্ববান মিলিলা বিষ্ণু সন্নিধান বিষ্ণুর যশ গাইত সে যশে পুরে দশ দিশে এমন্ত মহোৎসব দেখি অসুর ভুবন উপেক্ষি দুই পাদ দানে স্বর্গ মহিয়ে পুরিলা বামনর দেহে স্বস্থানে রহি ন পারিলে বলির সমীপে মিলিলে আগুরু বচনে কোপচিতে বলন্তি বলির গ্রতে গোবিন্দ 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 মধু গড়ুছি মকরন্দ সে মকরন্দ পান করিয়ে হেলে তরিলে ব্রজনারী সে ব্রজনারী কপয়রে মন মথাউ নিরন্তরে মো মন নিরন্তরে থাও হা কৃষ্ণ বলি জীব যাও হা কৃষ্ণ বলি যাও জীব মতে উদ্ধার বাসুদেব অসুরাবাচ ব্রাহ্মণ নহে এ বামন প্রতীক্ষে প্রভু ভগবান মায়া বামন মায়া বিমান কমোহন কপটে মাগে ভূমিদান মায়া মানবঙ্কর বর সম্পদ হরিলা তোর বামন রূপে এ জগতে দেবঙ্ক কার্য সিদ্ধ অর্থে এভଳି নিত্যে সত্যব্রতে বিশেষে ব্রাহ্মণ ভকতে কেবে হে মিথ্যা এন কহে দুঃখী জনଙ୍କୁ দয়া বহে আমার প্রভু এ রাজন নিশ্চে বৈরি এ বামন আস এহাকু বোধ কর বলি কি সংকট ধর এমলে শত্রু নাহি দোজা বলি হইবে স্বর্গে রাজা এমন্ত বলি এক চিতে অসুর ধাইলে তুরিতে শুক্র খড়গ ধরি করে ধাইলে ঘোর নাদ ভরে সব দেশ আকাশ পুরিলা ধিমন্তে ধামন্তে ধরণী কম্পিলা তাহাଙ୍କୁ দেখি বিষ্ণু গণে তক্ষণে উদ্ধারিলে রণে মিলিলে ভক্তরে শস্ত্র ধরি শঙ্খ শবদে মদ ভরি নন্দ সুনন্দ জয় আদে
विजय प्रबल प्रसोबुद्धि बल मुकुंद मुकुदाक्ष विनता सुत अधिदक्ष विश्वकेशन जय जयंत सुबाहु पिसंगी समस्त सत्पथ पुष्प दंत वीर सुत सुत देव जे मनोहर 10 सहस्र हस्ती बल शोभावे तेज अनर्गल बेगे मिलिले घोर रणे कुंजरे जेन्हे पद्मवने असुर बल नाश देखे बल होइले बलि होइले मने दुखे गुरु वचन मने स्मरे बोल बोलोई जन जन करी हेवि प्रचित व्याघ्र गति हिराहु कौन सप सपपत हिराहु कौन पपति गोरवचन चिते धर केबे हे समरण कर आंभर नहे जय काल ईश्वर माया अंतराल जे प्रभु बले बलवंता प्राणी को दुखे सुखदाता से जे अशेष माया धर संसार जार खेल घर से जाकू काले बाम होई ताहार जय जस काहि जेबे दैव आंभ पक्षे सुकाल होइब प्रत्येके तेबे जिणिबा आंबे रणे एमंत बोधि जणे जणे श्री सुखवाच बलि वचन वीर शुणी जय जय परिमाणी पुणी मिलिबो जय काले एमंत बोली न पाताले बसिले मने क्रोध भरी एबे हे शुण दंडधारी गरुड़ विष्णु आज्ञा पाए बलि समीपे क्रोध बही वरुण पास घेनी करे बलि को यज्ञ रसाले सोमाभिषेक दिवसे बलि को बांधे अति रोषे शुभिला हाहाकार नाद असुर लभिले विषाद बलिर देखी न बंधन बोलती प्रभु भगवान द्वितीय पाद मोर करे देलु जे ओंकार उच्चरे भूमि गगने बेनी पाद आवर पाद शून्य भेद द्वितीय पाद एबे दियो संकल्प जोगी पारी हुआ যাদব ইন্দ্র সূর্য দিশে পবন অনল প্রকাশে তাবত ভূমি এত হোর মুঝে ঘেনিলে বেনি পুরা তৃতীয় পাদে স্থান দেয়ে তুয়ে বেরহ সুখী হই নদেলে পড়িবু নরকে अजस खेब तिनी लोके एमंत बलि आगे कहे विष्णु रहिले स्थिर होई बोलोई दास जगन्नाथ सुजने हिते भागवत इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या सहितायां अष्टम स्कंदे बलि निग्रह नाम 21 अध्याय।